काहे को रहिले कहां दिन तक साल भर चिल्ला मास्क ले आओ हम मास्क ले आओ तो मास्क लाते नहीं खा मास्क का है कि हम के कोरोना पकड़ते हैं ये तार के कोरोना पकड़ लेता हम तोरे पे गोबर पथे जाने तो को पकड़ना ली हमरा के कब कोरोना तोरी भागेला गोबर से भागेला तुझे जाने तरा ना भागेला तारे के साल भर चिल्ला तनी काटना के मिलबे करी 50 रुपया के 50 रुपया पैसा ना लागे उतने सब्जी आई खाई गुना है तारा सब्जी के पर हम आज तक सब्जी खाइबो जिंदगी में खाते रह जीबो सब्जी तब का जा हम ना दे तार के बना के मुझे जाती बाजारी जा ना जा करे थाले तारे करा ना ऐसे ले जा और ये 5 गो त सियानी 5 गो बेसी का दो सीधे बनी 1 2 3 4 5 6 7 8 9 गो का करते हो कन्या का जी दीदी का करता हो देखो तनी सुबेरे से खा बना के आज बैठनी है त 9 गो मार्क्स सियानी है मत सिलू करो ना देखो नहीं और बाजारी में आदमी पैसा चढ़त है त दुगो हमरो कोरोना अथी दे दिहा मसवा रहुले ही बा हां त दुगो लही तो दुगो का करब अब के करे के अरे काहे बिया कन्या त ओकरो के में आगिले नहीं कि नहीं लो ना आये दादा हमनियो के त इहे हाल बा बड़ी देख के डर लागत अड़ुए तब ना जानता नहीं कितना कोरोना भइल बा हाँ सब कोई के हम देखत नहीं ना त कनिया ना कि कपड़ा मंगा के हम कनिया ना कि हम घर ही ना सिले ठीक कइलू हो ठीक कइलू जौन किने आदमी जाई 50-60 रुपया लागत अड़ुए तब जब पैसा लगाए जाई त अपन किन के ना पहनी हां यही से हम उसे नहीं ठीक बा रहो के दुगो सी देब हाँ। ई त हम अपने घर भर सिले बनी हमनी के बनी जाना 8-9 गो सब परिवार आ सतक्षी हमरो को सी दिहा हां त सियानी हां कनिया ना कि दिनवा में सी देब तबे ना रतिया के लगा के सुत हां जाई ठीक कइलू हो हां यही खातिर हां ठीक कइलू हो हाँ तो ठीक बा रहुआ के सी हाँ। ना हां सी दिहा ठीक बा अब काल सी देब हां हां का सी दिहा हाँ 5-5 रुपया देही अच्छा जन मगबू त हाँ दियाई 10 रुपया ले ना तो 2 गरवा के सी के हम दे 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 दिहा आ ले जाके अपन पतोहिया के दे दे हां तब हम ज्यादा नहीं हाँ तो जाई हाँ, ना ज्यादा हम नहीं। तनी खाए करे हाँ, जा खाए करे अब कल बना दिहा ये भाई रोवा ई सुनाता उनका घर वाला लट्ठू के पतोहिया के देखी तो अरे काहे हो कनी काहे हो तुम हो ए दीदी हम साल भर से मार्क्स मांगो तनी अबेले नतिया मार्क्स ना लाई मार्क्स अरे हां जी ओहो कितना बदमाश बड़न हो तक जाए तो घर में न रहबू मार्क्स का कर मुझे तो हम पृथ्वी कैसे देखो अरे जाए तो चुप रह मार्क्स नहीं खलिया ना तो हम तोरा के लिया के देहिब सही में हां सिले बनी हाथा ना हां हां तब ले आई ना जल्दी पहन ली साल भर से मार्क्स मांगो तनी अबे मार्क्स ना की नहीं ले को हाली अरे क्वेश्चन भी हो मार्क्स खातिर रोवतिया हो जी हमनी के मिल तो बता जैसा नहीं बन ली देता हमके मार्क्स नतिया ने मार्क्स मांगता नहीं खे को दे लिया बतावा हम मुझे तो कैसे पृथ्वी पर हम कोरोना वायरस रहा था तो लड़म न कोरोना वायरस ले हम हूं न सैनिटाइजर लावता ना मास्क किन के लावता के जन का करियो ला कनिया ला देखता एकरा में नीक बा जी दीदी हां नीक बा मक्सवा हां देखा तो रोवा तारू हमरा ले तारा कहला ना कि हमरा के मार्क्स चाहिए हम का घोले ना ना मांगी ना आ उ अपना के किनले बावन तारा घर देखनी हां 60 रुपया ले किनले बड़न हेता को मार मुंह में जब लगाई बन आ आवेलन बहरिया ले ना तो बगलिया में धके हमार तक ले देखला ही नहीं मांगे लगबू तब देखता उना नतियो के ना कि पाड़ा के जाब दे दे फिर अब जान तरू अब तो गरीब भैंस जाब लगावत रहो ना अब मान लो कि आदमी जाब लगावे हां जी मगर हे दीदी रंग बिरंग करे तो बड़ी निक लागी और साड़ी के सेट पहनती साड़ी के सेट हां जब जब नहाई ना रोज रोज हां त एक एक साड़ी पहन रंग बिरंग के ना तो ओइसने रही तो मत ना तो लगा लेती हूं तो बड़ा लालची भी हो अब देखो साड़ी हो कि परब तीज के सेट लगाई ब्लाउज ओकरा पर ऐसे तो पैसा ना लेबे कर अरे ना हो ना लेब
ले लो कब लेबू दे दी दुगो। दुइयो गो हाँ एगो आज पहनाम तो फीस देबे, एगो काल पहनाम तो फीस देबे। ले लो 7 गो एक सप्ताह खातिर। ना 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 का है? आई ना तो ले लियो है। मोर पकट ले बिया मार्क्स से एगो कतना दिन जाई 2 गो 3 गो ली। ठीक बा हम तारा के ना साड़ी पके सेट सी के ले आई ना। ठीक बा ले लिहो। ठीक बटे। आ बाकी ओकर पैसा दी हा ना। आज ले ले। हम जा तनी ना चोरा के रखी हो कोई हम मत की देली हो ना उ नतियो के कहे ना तनी जदी हां जाए द मिल में त ठीके हो गई। तो ज्यादा दुगो मिल गेल अब का की ना कि ना ठीक बजा तनी खाना दाना दे के तनी बात ना खाए।